आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। भारत ते भूटान ने अपनी सांझ भ्याली गी होर तगड़ा बनाने लेई केईं सारे सैह्मति पत्रें पर दस्तखत कीते। भूटान नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक होर अज्ज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी भूटान दे सब्भनें शा बड्डे नागरिक सम्मान Order of the Druk Gyalpo कन्नै सम्मानित कीता। दिल्ली दे मुक्खमंत्री अरविंद केजरीवाल होर अज्ज रोज एवेन्यू अदालत च पेश होए। प्रवर्तन निदेशालय ने दिल्ली आबकारी मामले च उंदी 10 दिन दी हिरासत मंगी। चुनां आयोग 2024 आह्ले लोकसभा चुनां आस्तै पूरी चाल्ली त्यार। आयोग ने चुनाएं गी आजाद ते निरपक्ख ढंगै सिर करोआने लेई 2100 निगरानी दी टीम तैनात कीती। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने परतियै इस्तेमाल होई सकने आह्ले रीयूजेबल लांच व्हीकल गी कामयाबी कन्नै हेठ सतह पर तोआरेआ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें साइंसदानें गी मबारकबाद दित्ती। ते भारतीय जनता पार्टी ने औंदे लोकसभा चुनां दे मद्देनजर 15 मेदवारें दी अपनी इक होर सूची जारी कीती। खबरां तफसील कन्नै। भारत ते भूटान बश्कार अज्ज आपूं चें दी सांझेदारी गी होर मजबूत करने आस्तै केईं सैह्मति पत्रें पर दस्तखत कीते गे। इनें सैह्मति पत्रें उप्पर दस्तखत भारत दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते भूटान दे प्रधानमंत्री शेरिंग तोबगे हुंदी मौजूदगी च होए। दौनें पक्खें बश्कार पेट्रोलियम ते तेल दी आपूर्ति, ऊर्जा दक्षता च सैह्योग, खेड्ड ते युवाएं ते औषधि उत्पादें ते परीक्षण सरबंधी केईं समझौता ज्ञापनें दा आदान प्रदान कीता गेआ। इसदे अलावा अंतरिक्ष सैह्योग पर बी सांझी कार्य योजना पर सैह्मति बनी। भारत दे राष्ट्रीय ज्ञान नेटवर्क ते भूटान दे Druk Research and Education Network बश्कार सैह्कर्मी समझौते गी परतियै नमें सिरेआ करने बारै बी आदान प्रदान होआ। प्रधानमंत्री होर अज्ज बडलै 2 दिन दी सरकारी दौरे पर भूटान पुज्जे हे। पोरे हवाई अड्डे पुज्जने पर प्रधानमंत्री हुंदा भूटान नरेश होरें निग्घा स्वागत कीता। प्रधानमंत्री होर कल थिम्पू च इक अस्पताल दा उद्घाटन करङन। भलेआं आधुनिक तरीके दा एह् अस्पताल भारत दी सहायता कन्नै बनाया गेआ ऐ। भारत इसलै भूटान दे समर्थ विकास उप्पर कम्म करा करदा ऐ, जिंदे च पनबिजली परियोजना, डिजिटलीकरण, सेह्त ते शिक्षा जनेह् खेतर दियां केईं परियोजनां शामिल न। इसदे कन्नै गै भारत ई-बिजनेस नेशनल सिंगल विंडो ते होर दूई राष्ट्रीय सेवाएं ते डिजिटल स्कूल जनेह् खेतरें च बी भूटान दी सहायता करा'रदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी भूटान दे सब्भनें थमां बड्डे नागरिक पुरस्कार The Order of the Druk Gyalpo कन्नै सम्मानित कीता गेआ। भूटान दे नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक होरें अज्ज थिम्पू च प्रधानमंत्री होरें गी एह् पुरस्कार प्रदान कीता। इस मौके पर बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् उंदे लेई जीवन दा बड़ा गै बड्डा दिन ऐ। उनें आखेआ जे हर पुरस्कार अपने आपै च बड़ा खास हुंदा ऐ, पर जिसलै एह् दूए मुल्खै थमां कोई पुरस्कार थ्होंदा ऐ तां इयां बझोंदा ऐ जे जियां दवै देश स्हेई रस्ते पर अग्गें बधा करदे न। उनें आखेआ जे एह् पुरस्कार उंदी निजी उपलब्धि नेईं ऐ, सगुआं भारत ते 140 करोड़ देशवासियें दा सम्मान ऐ। उनें सब्भनें भारतवासियें दी तरफा एह् सम्मान हासल कीता। उनें इस लेई भूटान नरेश दा आभार बी प्रकट कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज दपैह्‌री थिम्पू च दे ताशी छोडजोंग पैलेस च भूटान नरेश हुंदे कन्नै गल्लबात कीती। दौनें देशें भारत भूटान मैत्री गी होर मजबूत करने दे ध्येइये गी फ्ही दोहराया। दिल्ली दे मुक्खमंत्री अरविंद केजरीवाल अज्ज रोज एवेन्यू अदालत च पेश होए। प्रवर्तन निदेशालय ने दिल्ली आबकारी मामले च उंदी 10 दिन दी हिरासत मंगी। निदेशालय दे नौ समन नजरअंदाज कीते जाने मगरा एह् कार्रवाई कीती गेई ऐ। इसदे थमां पैह्ले अरविंद केजरीवाल होरें आबकारी नीति कन्नै जुड़े दे रपे पैसे दे हेरफेर सरबंधी मामले च प्रवर्तन निदेशालय आसेआ गिरफ्तारी खलाफ अपनी याचिका सर्वोच्च अदालत थमां वापस लेई लैती। केजरीवाल हुंदे अधिवक्ताएं आखेआ ऐ जे ओह् नमीं याचिका कन्नै अदालत च परतोने थमां पैह्ले ट्रायल कोर्ट सामनै रिमांड कार्रवाई गी चुनौती देग। केजरीवाल होरें गी कल उंदे घर पर तलाशी लैने मगरा रातीं प्रवर्तन निदेशालय ने गिरफ्तार करी लैता हा। सुप्रीम कोर्ट ने दिल्ली शराब नीति मामले च पिछले हफ्ते गिरफ्तार होई दी भारतीय राष्ट्रीय समिति दी नेता के कविता होरें गी कुसै चाल्ली दी राहत देने थमां इनकार करी दित्ता ऐ। सुप्रीम कोर्ट ने के कविता गी हेठली अदालत च जाने लेई आखेआ ऐ। न्यायाधीश संजीव खन्ना, एम ए सुंदरेश ते बेला त्रिवेदी हुंदी इक खास पीठ ने उंदी याचिका पर सुनवाई करने थमां इनकार करदे होई आखेआ जे उनें नीति दा पालन करदे होई हेठली अदालत सोआं राहत मंगनी लोड़चदी। बिहार अज्ज अपना 112वां स्थापना दिवस मना'रदा ऐ। अज्ज दे गै दिन 1912 च बंगाल सोआं बक्ख करियै बिहार राज्य दा गठन कीता गेआ हा। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति ते प्रधानमंत्री होरें बिहार दे स्थापना दिवस पर उत्थुआं दे लोकें गी बधाई दित्ती। सोशल मीडिया पोस्ट च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे बिहार भारतीय संस्कृति ते शिक्षा दा ऐतिहासिक केंद्र रेहा ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे असेंगी आत्मज्ञान दी धरती बिहार दे महत्वपूर्ण योगदान ते समृद्ध सांस्कृतिक विरासत दा जश्न मनाना लोड़चदा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे बिहार अपनी सांस्कृतिक विरासत ते विशालता आस्तै दुनिया च बक्खरी थाह्र रखदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। चुनां आयोग लोकसभा चुनाएं दी त्यारियें च लग्गे दा ऐ ते पूरी चाल्ली उन्नै अपनियें त्यारियें गी मुकम्मल रूप देई दित्ते दा ऐ। आजाद ते निरपक्ख चुनां करोआने आस्तै आयोग नै 2100 निगरानें दी टीम तैनात कीती ऐ। एह् निगरान मुल्ख भरै च जिला चुनां अधिकारियें ते रिटर्निंग अफसरें सनें पर निगरानी रखङन। इंदा मुक्ख मकसद चुनां प्रक्रिया गी आजाद, निरपक्ख ढंगै सिर करोआना ऐ। एह् लोक सुरक्षा बलें दी तैनाती ते होर दुए कम्में कारवाइयें दा जायजा बी लैङन। पारदर्शिता ते जवाबदेही यकीनी बनाने लेई एह् निगरान तय हलकें च गै रौह्ङन। चुनां प्रक्रिया गी सुचारू ते व्यवस्थित ढंगै सिर करोआने लेई एह् निगरान सियासी पार्टियें दे मेदवारें कन्नै बी बैठकां लाङन। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन, इसरो नै अज्ज बडलै कर्नाटक दे चित्रदुर्ग परीक्षण रेंज पर अपने परतियै इस्तेमाल होई सकने आले रीयूजेबल लांच व्हीकल गी कामयाबी कन्नै एयर सतह पर तुआरेआ। इसरो दे अध्यक्ष एम एस सोमनाथ होरें सोशल मीडिया साइट एक्स पर इक संदेश च अंतरिक्ष यान गी पूरी चाल्ली ऑटोमैटिक तरीके कन्नै चलाने, एयर सतह पर तुआरने ते ऊर्जा प्रबंधन लेई इसरो दी टीम गी मुबारकबाद दित्ती। इसरो नै अंतरिक्ष यान आरएलवी एलईएक्स 02 दी कामयाब लैंडिंग दे कन्नै नेविगेशन नियंत्रण प्रणाली, लैंडिंग गियर ते रफ्तार गी घट्ट करने आली प्रणाली दे खेतर च स्वदेशी तकनीकें गी इक बारी फ्ही स्थापत कीता ऐ। लांच व्हीकल पर कीते गेदे दुए टैस्ट च इसरो नै कामयाबी कन्नै brake parachute, landing gear brake, steering प्रणाली ते नेविगेशन हार्डवेयर ते साफ्टवेयर गी कामयाब आजमाइश कीती। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें पुष्पक दी कामयाब लैंडिंग लेई इसरो दे साइंसदानें गी मुबारकबाद दित्ती। सोशल मीडिया दी इक पोस्ट पर ठाकुर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व तैह्त भारत नै इस कामयाबी दे कन्नै अंतरिक्ष दी खोज सरबंधी खेतर दी अगुवाई दी अपनी वचनबद्धता गी दर्शाई दित्ता ऐ। भारतीय जनता पार्टी नै लोकसभा चुनां आस्तै अज्ज 15 मेदवारें दी चौथी सूची जारी कीती। एह् मेदवार पुदुचेरी ते तमिलनाडु संसदीय क्षेत्र थमां न। इसदे थमां पैह्ले पार्टी नै आम चुनाएं आस्तै 276 मेदवारें दी सूची जारी कीती ही। उत्तराखंड च भारतीय जनता पार्टी दे मेदवारें अल्मोड़ा ते हरिद्वार लोकसभा सीट सोआं नामांकन भरे। अल्मोड़ा सोआं अजय टम्टा ते मुक्खमंत्री पुष्कर सिंह धामी ते पार्टी कार्यकर्ताएं दी मौजूदगी च पर्चा भरेआ। हरिद्वार लोकसभा क्षेत्र सोआं मेदवार साबका मुक्खमंत्री त्रिवेंद्र सिंह रावत होरें डिजिटली नामांकन भरेआ। खानपुर विधानसभा सीट सोआं आजाद विधायक उमेश कुमार होरें कल हरिद्वार लोकसभा सीट सोआं नामांकन भरेआ हा। इसदे दौरान कांग्रेस दे मेदवार अजें तक नामांकन पत्र नेईं भरे दे हैन। उत्तराखंड च अजें पंज लोकसभा सीटें आस्तै पैह्ले गेड़ च 19 अप्रैल गी मतदान होना ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार टिकाऊ जल प्रबंधन दी दिशा च कम्म करने लेई वचनें बज्झी दी ऐ। अज्ज पानी सरबंधी कुल संसारी ध्याड़े दे मौके पर सोशल मीडिया दी अपनी इक पोस्ट च प्रधानमंत्री होरें आखेआ जे पानी सब्भनें जिंदगियें लेई अत्त लाजमी ऐ ते सरकार इस बेशकीमती संसाधन दी हिफाजत लेई वचनबद्ध ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारत ते भूटान ने अपनी सांझ भ्याली गी होर तगड़ा बनाने लेई केईं सारे सैह्मति पत्रें पर दस्तखत कीते। भूटान नरेश जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक होरें अज्ज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी भूटान दे सब्भनें शा बड्डे नागरिक सम्मान Order of the Druk Gyalpo कन्नै सम्मानत कीता। दिल्ली दे मुक्खमंत्री अरविंद केजरीवाल होर अज्ज रोज एवेन्यू अदालत च पेश होए। परिवर्तन निदेशालय नै दिल्ली आबकारी मामले च उंदी 10 दिन दी हिरासत मंगी। चुनां आयोग 2024 आह्ले लोकसभा चुनां आस्तै पूरी चाल्ली त्यार। आयोग नै चुनाएं गी आजाद ते निरपक्ख ढंगै सिर करोआने लेई 2100 निगरानें दी टीम तैनात कीती। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो नै परतियै इस्तेमाल होई सकने आह्ले रीयूजेबल लांच व्हीकल गी कामयाबी कन्नै एयर सतह पर तुआरेआ ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें साइंसदानें गी मुबारकबाद दित्ती। ते भारतीय जनता पार्टी नै औंदे लोकसभा चुनाएं दे मद्देनजर 15 मेदवारें दी अपनी इक होर सूची जारी कीती ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।